चलिए वो कविता सुनी कि यही जिला के एगो मिश्रा जी दाव पेच बहुते जानस। आप पर पंचायत में जासू आपन बतिया मनवावस तबे मानस। सोजभक लोग के पावत रहले त बड़ा भरमावत रहले आ वही छौरा में यादव जी अपन दूगो भैंस चरावत रहे। मिश्रा जी कहले यादव जी से हमार सोरे भैंस चरैत तू आ जौने पहले पिया जाए हमरा घरे पहुंचैत तू। यादव जी भी कम ना रहले, मिश्रा जी के बतिया मान लिहले आ वो सवेरे मिश्रा जी अपन सोरहु भैंस लिया के बांध दी। धैला सरौनी मिश्रा जी के की हो लगौनी दाव पेच काहे कि वही पे जात बड़ा सोचबो करलो। धैला सरौनी मिश्रा जी के की हो लगौनी दाव पेच आ मिश्रा जी के जाते यादव जी 4 गो भैंसिया दिएले पेच। साल भर भीतर मिश्रा जी सोचले यादव के कोनो खबर आइला आ सोरे गो भैंस उनका के दियानी आइली को बियाइला। तो मिश्रा जी पहुंचे यादव लगे भई चौरा में भेंट। मिश्रा जी पहुंचे यादव लगे भई चौरा में भेंट। मिलन परस्पर बड़ा प्रेम से भई मिलल घेट से घेट। तो मिश्रा जी पहले विषय पर आवा हरे गोसिया के हाल पूछ लिहला ना आ सोने को भैंस तहरा के दिहनी आए ने हिसाब पूछ लिहला ना। यादव जी पहले का कहीं देवता, यादव जी पहले का कहीं देवता ओइसन विधाता के लेखनी। यादव जी पहले का कहीं देवता ओइसन विधाता के लेखनी और उन्हें पिछवा वो दिन 4 गो भगली सराज ले हम देखनी। इतना सुने मिश्रा जी सो गई लेके खून तो यादव जी पहले की 4 भैंस के ओरी हाल ली सुन डाल हो गई हमारे खरी चोकर खियावला के पैसा। डाल हो गई हमारे खरी चोकर खियावला के पैसा आ यही चौरा में 4 जानी के मार के मुआ दिल भैंसा। इतना सुन ले मिश्रा जी तो लिहले का पार अपन धूल। तो यादव जी कर याद भाई 4 भैंस के ओरी हाल ली सुन 4 भैंसिया ऐसा जानी वो झील पार है गई सर वो पार चल गई सर। 4 भैंसिया ऐसा जानी उबंडक पार है गई सर। अरे 5 गईनी हम तौने ढेरवा आज ले लौट के ना होई सर। मिश्रा जी पहले पाले वो भाई 4 भैंस हमार का भई तो यादव जी कहले साल भर चरनी तो हमार मजदूरी ना भई। यही से अपना से केहू के कौन आके केहू के अपना से कौन ना हम जाला। चली प्रेम सूर्यानंद कंद भगवान की